हिन सेशन में ॿ ॿिया महिमान असां सां हिते वेठा आहिनि हॉल में ऐं उन्हनि खे मां हिकु हिकु करे दरख़्वास्त कंदुमि घुराईंदुमि मथे स्टेज ते त असां सां गॾु अची विया आहिनि ऐं उहे बि प्यार जो कयल पोरियो या प्यार सां कयल पोरियो लतीफ़ जे हवाले सां पेश कंदा असांजे अॻियां जिन मां मां रिक्वेस्ट डॉक्टर आपदा

उन्हनि खे मां रिक्वेस्ट कंदुमि त उहे अचनि डाइश ते ऐं अची करे पंहिंजी जेका रिसर्च आहे असां सां पेश कनि जेका आहे लतीफ़ सरकार जे डिक्शन जे हवाले सां ऐं मुंहिंजो ख़्याल आहे त असां सां ॿिया बि मैंबर्स मौजूदु आहिनि त मां घणो तव्हांजो टाइम न वठंदमि ऐं डायरेक्ट माइक जेका आहे उहा डॉक्टर हसीन खे हैंडओवर कंदुमि त उहे पंहिंजी रिसर्च असां सां शेयर कनि

उन्हनि एॾो वॾो कमु कयो आहे so, सो उन्हनि सभिनी खे मुबारक थी ॾियां त ख़ासि तौर ते शाह लतीफ़ जे हवाले सां हिकिड़ी इल्मी ऐं अदबी अकेडमिकली कॉन्फ्रेंस कई वई आहे मुंहिंजो मुख़्तसिर पेपर आहे शादती भिटाईअ जी ॿोलीअ जे हवाले सां दिलि जी ॻाल्हि ॿिए दिलि ताईं पहुचाइणु सोच ख़ुशी ग़म مختلف जज़्बनि जे इज़हार जो ज़रियो ॿोली आहे ॿोलीअ ज़रिए इंसानु हिक ॿिए जे जज़्बनि खे सम्झे थो पंहिंजी ॻाल्हि ॿिए इंसान खे सम्झाए सघे थो इंसानु ॿोलीअ जे ई वसीले सोचे बि थो दुनिया जो कारो वहिंवारु हलाइण लाइ पुण ॿोली कताबु आंदी वञे थी ॿोली इंसाननि जी पाण में ॻाढापे जो वसीलो आहे साॻी ॿोली ॻाल्हाईंदड़नि जे विच में प्यारु पाबो मोहबतु उनसियत क़ौमियत जा जज़्बा उन्हनि जे विच में ॻाढापे ऐं मज़बूतीअ जो सबबु बणिजंदा आहिनि क़दामत खां जिदत ताईं ॿोलीअ जो कारज इंसान जे विच में ॻाढापे जो ई रहियो आहे असांजे अॼु जे सेशन जो उनवान शाह जी शाइरीअ में मोहबत वारी महिनत रखियलु आहे यकीननि त जंहिं तखलीक़ में मोहबत शामिलु न हुजे उन जो पुरसरु थियणु मुश्किलु थी पवंदो आहे इंसाननि खे सुहिणा ॿोल ऐं सुखनि मोहींदा आहिनि अखरनि जी जोड़ झक लफ़्ज़नि जो, जो इंतिखु जुमिलनि जी उणति मौज़ूअ खे पुरसरु बणाए दिलो दिमाग़ ते अणमिटि नक़्श चिटे थी अदीबु हुजे या शाइरु उन खे मुनफ़िदु ऐं यादिगारु उनजी ॿोली ऐं असुलो बणाईंदो आहे पंहिंजी तखलीक़ खे पेशि करण जो अंदाज़ ऐं असुलो हर कंहिं कलमकार जो पंहिंजो हूंदो आहे तख़ीकियत अहिड़ी ॾात आहे जेका हर कंहिं जे हिसे में नाहे ईंदी तख़ीकियत जो हुसुन पंहिंजी ॻाल्हि खे सवारे सिंगारे बयानु करणु ऐं मौज़ूअ जी नफ़्सियात ऐं मफ़ूम मुताबिक़ लफ़्ज़नि जी चूंड करणु हूंदो आहे क़दीम दौर खां जदी ताईं सिंधी अदब में केतिरा ई कलमकार थी गुज़रिया आहिनि जिन पंहिंजो कलमी पोरियो माण्हुनि खे अर्पियो आहे अहिड़ा अल कलमकार घटि मिलंदा जिनि जे लिखणनि जे असर माण्हुनि जी सोच ऐं लोच ते असर अंदाज़ थी क़ौम खे इजतिमाही शूरु ॾियण जी कोशिशि कई हुजे शाह अब्दुल लतीफ़ क्लासिकल दौर जो उहो नुमाया शाइरु जंहिंजी सिट सिट मां शूरी धाराऊं निकिरनि थियूं शाह जी शाइरी मौज़ूआती वुसत ऐं नवाण सां गॾु लिसानी ख़ूबियुनि सां पुण मालामाल आहे शाह जी शाइरी जा अनेक रुख आहिनि अनेक पहलू आहिनि कौड़े कायाऊँँ तुझ लिखन लिख हज़ार जी चं कें हर कं जीअ सी दर्सन धारो धार प्रेम तुझा पार कड़ा चई सदिन पुजाना शाह शायरी वुसत के मोहक मापे न मौजूँ बोलिए नए सिर नई ए जदीद सोच मुताबिक तहकीक़ की जरूरत दीहों दीह बधी थी महसूस थे शाह जे कलाम में موجود इस्तलाह तशवीहूं इसारा इल्म सूतियात जो استعمال नहवी ऐं सर्फ़ी بناوتن जी मौजूदगी ऐं ॿियनि सनतुनि जो استعمال ऐं हर सुर जी पंहिंजे मौज़ू ऐं पंहिंजे इलाइक़े जी मुनासिबत सां ॿोली आहे शाह जी बोली आम माण्हुनि जे शाह सिंध धरतीअ जे आम लहजनि जो शाइरु आहे शाह जी शाइरी कंहिं हिकु लहजे ऐं हिकु मुहावरे जी जार्ण। जार्ण। शाह जो लहजो सॼी सिंध जो लहजो आहे उन सिंध जो लहजो जेका कराचीअ खां कश्मीर ताईं हुई शाह तारीख़ दान बि आहे सयाबु आहे सिंध जी कुंड कुर्छ में सफ़र कंदे हर पासे जी ॿोलीअ खे पंहिंजी शाइरीअ में استعمال कयो अथसि न सिर्फ़ु सिंधी फारसी अरबी हिंदी ऐं ॿियनि ॿोलियुनि जा लफ़्ज़ ईअं इस्तेमालु कयल जो सिंधी बोली में जज़्ब थी बैतनि जी माना उनजू की नफ्सात के समुझण में मदद था या शाही शायरी में हारी पोरियत लोहार मल्लाह खट्टी मंगरहार मोहानन कपह में कपड़ो कपड़ों टाहीद कारोबार कदड़ औरतिन तोड़े मर्दन जो जिक्र करे तो कोरी कापायतू वणजार वन वनजारा नाखन की बोली जोगी सन्यासी साधु फ़क़ीर बादशाह सोनारा जमींदार सराफ रंग्रेज़ कुंभार अञा अणखुट महिनत कश धंधो कंदड़ जो ज़िक्र आहे जंहिंजो शाब्दुलती भिटाई उन्हनि धंधनि जे मुताबिक़ उन्हनि जी ॿोली बि उहो ई इस्तेमालु थो करे जंहिंमां संदसि मुशाहिदाती परोड़ पवे थी शाह जी ॿोली ऐं डिक्शन वसी आहे शाह जी लिसानियात ते तहक़ीक़ बि औखो कमु आहे शाह लतीफ़ जे कलाम जी लुगत ते काके भेरुमल महरचंद आडवाणी उणिवीह सौ सत में कमु शुरु कयो हो शाह लतीफ़ जी लुत ते उणिवीह सौ चोॾहं में मिर्ज़ा कलीच बेग लुात लतीफ़ी लिखियो डॉक्टर नबीब्श ख़ान बलोच जो कमु नुमाया आहे ऐं संदसि किताबु रोशिनी ॿ हज़ार ॿ में छपियो ऐं डॉक्टर नबी बक्ष बलोच लिखे थो शाह जे बैतनि ऐं वारी ॿोली दरसी किताब ई शाह जे दौरु वारी आम फ़हिम इस्तलाही ॿोली आहे उन करे हिन में लफ़्ज़नि इस्तलाहनि फ़िक्रनि माना बैतनि ऐं وائن में समायल आहे उन्हनि जी इस्तलाही मफ़ूम मुताबिक़ ॾिनी वई आहे ऐं पुणु जीअरी जाॻंदी सिंधी बोली جا मिसाल ॾिना विया आहिनि त जीअं माना में पूरी तस्दीक सां मालूम थी सघे जीअं त इहा माना वॾे वीचार सां पर इख़्तिसार सां ॾिनल आहे उन करे इन जो पूरो मफ़ूम तॾहिं सम्झ में ईंदो जॾहिं माना खे बैत या वाईअ जे मतन सां मिलाए पढ़ियो वेंदो

हिन वक़्ति ताईं सिंध जा मुहकक़ रिसाले जे ॾुखियल लफ़्ज़नि जी मानाउनि में ई निकिरी न सघिया आहिनि अञा त माण्हुनि जे सीने में समा साढियल भित बिटाईअ जा बैत पने ते अचिणा आहिनि ऐं पोइ रिसाले जी ॿोली उनजो ग्रामर मुहावरा चवणियूं मौज़ू तक़रारु फ़िक्र जूं गहरायूं सिंधी शाइरीअ जूं नज़ाकतूं पेचीदगियूं शाइर जा دائمی درد انسان ज़ाति जी शौरी ऐं सफ़र जो दगु ऐं पिचिरो बिटाई उन शाइराणे ख़्वाब जो अभ्यासु करणो आहे जेको हिन सिंध ऐं पूरी काइनात लाइ लदो हो मूंखे महसूसु थिए थो त जदी दौरु जे साइंसी सहूलियतुनि जे बावजूदु जदी दौरु जे महकिकनि लाइ इहो तमामु घटि मुमकिन हूंदो त जिन इलाइक़नि में शाह अब्दुलती भिटाई पंध कया आहिनि उते बोली ॿोली तरह परोड़े परखे तहक़ीक़ जे दाइरे में आणे सघनि शाह जे कलाम जी सादी ऐं धरतीअ सां वाॻियल ॿोली संदसि तख़लीकियत जे ऊचे पद ते ॿीठी आहे इहा हक़ीक़त आहे त शाह जे दौर खां अॻु सिंध ते धारियुनि क़ौमुनि जे काहुनि हुकुमरानीअ सबबि सिंधी बोली खे घणियूं मुश्किलातूं पेश आहियूं बावजूदु मुकमलु बोली हुजण जे सिंधी बोली न पर फ़ारसी सरकारी बोली रही समन सूमरनि अरगुननि तुरखाननि कल्होड़नि जे दौर में अरबी ऐं फ़ारसीअ खे अहमियतु हासिलु हुई दरबार ताईं रसाईअ लाइ उन ज़माने में अक्सर अदब पुण ॿियनि ॿोलियुनि में सिरजियो वियो उन दौर में शाह जी आम ॿोली तमामु जल्द माण्हुनि जे दिलनि में घरु करे वरितो शाह पंहिंजी धरतीअ जे रस्मुनि रवायतुनि जाग्राफ़ियाई हदुनि ऐं सियासी असरनि खे पंहिंजी शाइरी में महफ़ूज़ कयो डॉक्टर आफ़्ता अबड़ो पंहिंजे کتاب शाह جی بولیے में लिखे تھو त लहजो ॿोलीअ जे उन्हनि उन मखसूस नमूने खे चइजे थो जेको मयारी ॿोलीअ खां ढंग ढार उचार में تھورو مختلف हुजे किनि حالتن में त लहजा हिकु महदूद ख़िते जी बाक़ाइदा ॿोलीअ वांगुरु हूंदा शाह जी ॿोलीअ जा दाइरा महदूद नाहिनि हुनजे लफ़्ज़नि जी उणति चूंड माना ऐं मफ़ो में मुंडीअ ते टिक जीअं थी शाह जे कलाम में हर ख़िते जी ॿोलीअ जा लफ़्ज़ मुहावरा ऐं कसरत सां नज़र ईंदा छाकाणि शाह मुख़्तलिफ़ जाइनि ते सफ़र कया लसबेलो हंगलाज कोहिस्तान कच्छ काठियावाड़ जैसलमीर पंजाब सिंध जो उतर वारो हिसो सामूंडी भर वारा हिसा सैर सयाफ़त जे ज़माने में ॾिठा उहे सबबु आहे जो शाह साहब जे कलाम में नफ़क़ति उन्हनि हिस्सनि जा मुहावरा इस्तलाह ऐं लफ़्ज़ नज़र ईंदा पर उन्हनि हिसनि जी जग़्राफ़ियाई तारीख़ सियासत ऐं तहज़ीब जो बि पूरो नक्शो चिटियल आहे शाह लतीफ़ सिंधी ॿोलीअ जो महिमार पंहिंजी शाइरी में जोॻिनि सन्यासिन कापड़ुनि सां वक़्तु ॻारे उन्हनि जे रस्मुनि रीतुनि रवाजनि जो तमामु गहरो मुशाहिदो थो करे उन सॼे जाबलू इलाइक़े जे जबलनि जो ज़िकिर शाइरीअ में कयो अथसि पब हाड़ो हंगलाज ऐं शाह जी शाइरीअ में इस्तलाह घण मानाई ऐं घण रुखी इस्तेमालु थियल आहे जंहिंमें हर दौर में हर शइरु नओं थो लॻे पंहिंजे वक़्ति ऐं ज़माने जी मुनासिबत सां उन मां माना कढी सघिजे थी सुर कल्याण जो बैत वहदहू जे वढिया इल लहसीं ओरीन हीअं हक़ीक़त गॾियो तरीक़त तो तोरीन मर्फत जी माठि ॾियनि ॾिसांदरु ॾुखु ॾो ॾेसांदरु ॾोरीन सुखु न सुता कॾहिं वेही न वोरीन कुल्हे कोरीन आशिक़ु अब्दुल लतीफ़ चए सुर कल्याण जे हिन बैत जी सुंदरता हिन जी ॿोली आहे हिन में तजिनी सर्फी ऐं काफ़ीअ जे इस्तेमालु सां बैत में रिदम ऐं मौसीक़ी पैदा कयल आहे वहद हू वा वढिया तरीक़त ते तोरीन उन्हनि लफ़्ज़नि जे पहिरें अख़र में आवाज़ु ते जो आवाज़ु साॻियो आहे ओरीन तोरीन ॾोरीन काफ़ियो इस्तेमालु थियलु आहे वरी ॾिसजे मां मफ़ूम मा, मा, मा खे ॾिसजे त ता कोमल तांए मफ़ूम जी गहराई बैत खे बैत मां ॿाहिरि ई नथी निकिराईंदे हिकु तरफ़ु आशिक़ु सालिक़ खे वैदत जे तस्वुरु वढे छॾियो हू हाणे सिर्फ़ु महबूब सां प्रीअ सां ई ओड़े थो ॿी दुनिया खां परे आहे तसवुफ़ जे, जे रमज़ुनि में गुम थी महिर जी माठि अजीब इस्तलह आहे त जेको इरफ़ान हासिलु करे थो आला पद ते पहुचे थो त माठ में अची थो वञे माठ मां माठ में अञा परे निकिरी थो वञे इरफ़ान जी हासिलातु उन जो सुखु चैन पुरे थी छॾे हू सम्झनि ई नथा शाह जो लफ़्ज़ु वोड़ेन ہے कयल आहे सिट आहे वेही न वोड़ेन वोड़िनि जी माना गुमु थियल शइ जी ॻोल्हा सिर्फ़ु ॻोल्हा करणु नाहे उहा शइ जेका गुमु थी वई पर सिर्फ़ु ॻोल्हा नाहे उनजी पुछा आहे दर दर वन है घटी घटी में होका है ए पुछा है ए महबूब की प्रिय की झलक दिसण का को आशिक तलाश में तो निकरे शाजो आशिक आम कोसवुफ जो मुसाफ़िर हर पीड़ा सहे तो हर इम्तिहान आजमायश शाह उकर नज़र में आशिक हो जो कंध कुल्ह््ह्ह्् तां कोरे वढ़ण कटण कोरण लफ्ज़ में गहराई में फर्क है कोरण कुल्हे खां तमामु नज़ाकत सां ऐं पहाड़ खां पटे कोरे कढणु आहे जंहिंखां पोइ उहा शइ वापसि पंहिंजी जाइ नथी वठे सघे शाह जी ॿोली जेका इंसानी कैफ़ियतनि जज़्बनि खे अखरनि जो वेस ढकाए वधीक निखारे सवारे पढ़ंदड़नि जे अॻियां पेश थी करे शाह जे हर बैत जी ॿोली फनी टेकनीक सां गॾु माना ऐं शूर जा ख़ज़ाना आहिनि सॼी शाह जी शायरी जो तज्यो बि वक़्त में हिकु पेपर में मुमकिनु न आहे सिर्फ़ु चंद बैत ई इन में पढ़ी सघी आहियां सुर खाहौड़ीअ जो बैत आहे वरिसा सुञी वेड़ु जित सॼणु हिकिड़ो सो माॻु ई जित कौड़ को माण्हू आहे हिन बैत में बि लिसानी ख़ूबियुनि सां गॾु पंहिंजी माना ऐं मफ़ोम में पुणु मुनफ़िदु आहे शाह चवे थो शल उहा जाइ वीरान हुजे जिति सॼणु सिर्फ़ महबूब ना है सजन जी इतला मकसद बा है सच है मकसद मस्बत रवैयो बा है चंगाई है मस्बत रवैयन जी मौजूदगी में घड़ाई जी जरूरत ना है, जिते मस्बत रवैया उते भले घड़ाई न हो अकी जि जिदोजहद में काफ़ी आयो। सो मागोई फेर जित कोड़ को है उहा जाइ छॾियो जिते घणाई हुजे जित जिते मनफ़ी रवैयनि जी घणाई हुजे जिते ॻाल्हि सम्झण वारो न हुजे इते कु जी अॻियारी इस्तेमालु थियलु आहे कु माण्हूए इस लफ़्ज़ इस्तेमालु थियल आहे हीअ बैदिशाह अब्दुल करीम बुरड़ी वारे जी शाइरीअ में पुणु शामिलु आहे भल सचु अकेलो हुजे पर उहा जाइ बहितरु आहे उन्हनि मर् मनफ़ी रवैयनि जी घणाईअ खां पासो करण जो मशवरो थो ॾिए ऐं शाब्दुलती بٹائی जी शाइरीअ जे लिसानियाती अभ्यास में शाह जी शाइरी जो सुतियाती सरफियाती नवियाती ऐं मानवियाती तज्यो तफ़सीली तरह पेश कयलु आहे इल्मि सुतियात किनि आवाज़नि जो इल्मु आहे हर बोली में केतिरा ई आवाज़ हूंदा आहिनि उहे आवाज़ जिन सां लफ़्ज़नि माना जो फ़र्क़ु अची थो वञे ज़ेर ज़बर जे फ़रक़ शाह जो लफ़्ज़ु इस्तेमालु थियलु आहे अहिड़ा सुतिया इस्तेमालु थियल आहिनि जिन में आवाज़नि जी तबदीलीअ सां माना में फ़र्क़ु थो अचे जीअं ॾुखु आहे ॾे ते पेशु आहे खे ते पेशु आहे त ॾुखु तकलीफ़ ऐं ग़म आहे वरी ॾिखु लफ़्ज़ु आहे ॾे ते ज़ेरु आहे खे ते ज़र आहे त ॾिखु माना ज़ाहिरी सूरत सिंगार ग़म ऐं वरी ॾुखु फ़क़ति लफ़्ज़ु आहे हेठि ज़ेर ज़बर जे फ़र्क़ सां माना जे लफ़्ज़नि खे सूरत खे ज़ाहिर कयो आहे तरह तमामु घणा लफ़्ज़ आहिनि छा ज़मीरी पछाड़ियूं इस्तेमालु कयूं आहिनि कोइस्तानी बोली आहे ससीअ जो सुरु या माज़ूरी आहे त उन उन इलाइक़े जी बोली इस्तेमालु कयल आहे ऐं इन्फरादीअत आहे त शाह जी सिट सिट इस्तलाह आहे सवें पहाका मौजूदु आहिनि जेके हर दौरु में पुराणा थियण ई न आहिनि हिकिड़ी शहूरी ॻाल्हियूं थियल आहिनि जीअं मिसाल आहे अखियूं सेही धार जिनसी पसी पीरीअ खे ततीअ थधीअ काह कान्हे वेल वेहण जी मुल्क़ मिड़ो ई मंसूरु कुही कुहंदे केतिरा अदल छुटां ऐं न को फेरो किज फज फज़िल जो वतनु थियो वरी कूड़नि कायरनि जो घोटनि ऐं घोड़नि जीअणु थोरा ॾिणा के ओॾा के ॾूर बि ओॾा ॾाति नाहे ज़ाति ते जो वहे सो लहे سکھن جی जी گھوریا घोरिया सुख ॾुखनि रवे सुठियूं आहिनि जिन में फ़हिम شعور जा ख़ज़ाना लिकियलु आहिनि तहक़ीक़ ते खे मुख़्तसिर करण बि ॾुखियो आहे पर आउं सम्झां थी त घणी शयूं रहिजी शाह जी ॿोलीअ ते हर सुर तफ़सीली तमामु घणो कमु रहे थो त दौर में जीअं तव्हांजो थीम आहे अखो उल्टी धार त उहा तनक़ीदी शौर सां सुर खे सिट खे असां सम्झूं त असां घणो शौर हासिलु करे सघूं था घणो सिंध जे हक़ीक़तुनि खे ज़मीनी हक़ीक़तुनि खे सम्झी घणनि मामलनि मां निकिरी सघूं था महिरबानी तमामु घणी महिरबानी डॉक्टर हसीन